काई? जवान जवानेन लेजारो छी। हाव नी। असेन का कोनी लेजात? मारते तर धक्का काढले ते। म्हणजे ते धाप जात। येरो काई काम छे? हाय, झक मारे बोलाती पण तू। आणो लागच, मको कहाणो लागच कि मारू साडू भाऊ लागच, सुमित्रा बाई मार साळी र। वा रे वा। आणि छोरीर माई आवडा प्रेम र, साधी सभाय र, जना कम भावणे गावण्या ओपर विषय मांडे। हा। आणि म ज्यादा काई बोलेवाळो छू। बंद कर दो। हा, बोले। देवीदास भाऊ। हो। सेवा भाया हमारे रामदास महाराजे पर अन्याय करनाको। कसे रे? बैठणी कर। ये वयर माई जोडपा तुटणो। हा। आणि मनक्यार कर्म फुटणो। ई तो भाग भगवान रे खेळ रे। हो। केरी हातन खेळी। काई लोक मरण मांगरे छे। हा, मौत मळेनी। आणि काई काई लोक हसतो बोलतो लेजारो छे। उड, ठोकर लागे ती। बेटे, बेटे। कारण म कूछू मनक्याती मत चमको, पण भगवानेती चमको, भगवानेर माई कळा वेगळी छे। वेगळी, वेगळी छे। करतानी देवीदास भाऊ, हो। थोडक्यात बोलेर छे। हा, बोल। आणि खूप आछे विषय ठिकाणे पर होय। खूप आछे। आणि आजी कोई आछे मांग बोलेवाळा छे। बोलेवाळा छे। काई, बेटा आवाज देख रे छे की? हा, हा। आवाज बरोबर। सद्गुरुनाथ महाराज की जय। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। देव वसंतरावजी नाईक की जय। गुरुप्रिय साधू रामजी महाराज की जय। सगुणा वा, वा। जेन भजन कच। हा, कच। देवीदास भाऊ। आपण जना आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र कोना कोना फरे, बीड, नांदेड, जिल्हा परभणी, हिंगोली खूप फरे आहे। खूप फरे आहे। से देश देखना। पण वो लोकून खरी भजनेर आवड छे। हा। बरोबर। तमार बिहार माई पब्लिक रेनी, आवडा गामेर लोक भजन सांभळे। हा, वो पण के भाई। आज ये हमारे दुर्भाग्य छे हा, जे की आता जवळपास 25-30 भजनेवाळे छे। अरे, ये 45 छे। लिस्टेत में 45 छे। आणि 45 लोक लार दी दी पकडे तो आज 100-125 लोक बच। हा, पामणा ते बिचारे। पण गामेर कत गे? दांडेवाळे सोगे तट करे बे, उन काय कर? करतानी देवीदास भाऊ। वो मरेवाळे छे रे। हो। हा, हा। अरे, घट जगायवाळेन किंमत छे, बडा घट जगायवाळेन। हा, वो किंमत तिरे गोळे तयार करेवाळेन। पितानी हूँ पण उलटे सलटे वो तरी वन किंमत, पण तमा हमारी बंदियान किंमत ये। देखे वाळे। कारण संत के, हा। विश्व जगेरी तू जग जननी, भागे बाबे सनानी, तारे गाना रे। आहा। विश्व जगेरी तू जग जननी, भावे बाबे सना। हे तारे गाना रे, हे रगार बानी भजने मारगला रे। वा, वा, वा। तोन कहा बला रे छा? खेळ सारू बला रे। याडी, तोन शेबेतानी गावणे याद किदे? शेत जग याद कर रे। विश्व जगेरी। तू जग जननी। ये पृथ्वीन जे घडायवाळी छ। बरोबर। ये भावे बबे सनानी। वागे बबे सनानी। वा, वा, वा। अन तार से गावण्या रखाड बानी ये भजनेर माई रंगलानी। तू लायवाळी। हाव। तार से पाटला का कोई छे? केर बदलेम केरो छु। केर बदलेम। तीन देवेना जन्म दिनी। ए विश्वेना निर्माण किदीनी। करतानी नाम आदि भवानी। विश्व जगेरी। हा, हा। वा भाई वा। ये रगाड बानी भजने मारगला रे। वा, वा। तोन लोक का बोला रे? केर सारू बोला रे? तीन देवेना जन्म दिनी। ऊ याडी। जेरे कंदी सृष्टी निर्मिती हुई। वेगी। येनही घडायवाळ तू छी। तार से कोई छे। करतानी तोन हम याद कर रे छा। हा, केर सारू कर रे। तीन देवेना जन्म दिनी। दिनी, दिनी। ये विश्वेना निर्माण किदीनी। दिनी। करतानी तार नाम। आदि भवानी। तोन कोई दुर्गा क, कोई तळजा क, कोई मरामा क, कोई काई क, कोई काई क। वगैरे वगैरे क। ये चालू विषय माई। हा। हमारो मदनजी महाराज। वा, वा, वा। निंबीकर, हा। जिल्हा तालुका पुसद। वा, वा। आणि मन प्रभाती निरोप लागो, मदन महाराज आरोज का लागो। धन्य। पण मनज वेळ आगी घर पामण र, हा। आणि म्हणून खरा खरा 9-10 घरच वाजगे। हा, एने सांगू 21 रुपया देणगी आहे। वा। बरोबर, धन्यवाद छ। हो। आणि चालू विषय सुरुवात छ। हा, भैया। केर बदलेम केरे छ आपण। अरे हमार बाई चलेगी। चलेगी बाई, चलेगी। चार बेटी। चार बेटी। एक बेटा। एक बेटा मेल। आवडा संसार थाटे वाटेती घडाई। हा। आणि पाच बेटारो परिवार छोडतानी चलेगी। चलेगी। येर नाम याडी। ओर नाम याडी। येर नाम? याडी। येर नाम याडी छ। वा, घडाई। कारण भजन कच। याडी दोन जग बधाईचा, दोन दावडेर झेंडी मराईचा, ए प्रेमेरो पाना भराई रे, याडी दोन नानक्याती मोटो भराईचा। ए, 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 याडी दोन जग बधाईचा, दोन दावडेर झेंडी मराईचा। हा, हा, प्रेमेरो पाना भराई रे, याडी दोन नानक्याती मोटो भराईचा। आहा। धन्य थे मातेचे उपकार। वा, वा। अन धन्य थे मातेचे उपकार। उपकार भिटेनी याडीरो। कना? कना भेडिया? भिटेनी। देवीदास भाऊ, अरे ये दिलेर कातडी काढतानी पगेर चप्पल बणा। याडी बापेर पगेर चप्पल बणा नाखे। तो भी तरी उपकार भिटेनी, उपकार याडी बापेर छ। हा, अन आज याडी तमार हमार माईन चलेगी। चलेगी। केवढा दुःख विये। एक नंबर है। वो दुःख सारे वाळो भगवान सत्यदेव। न कुछ सेवा भाया। हा। कई लोक मरण मांगरे छे। मांगरे पण मोत आयेनी। जवान जवानेन लेजारो छी। हा वनी। असेन का कोण लेजातो? मारसे ते सका काढले ते। म्हणजे ते धाप जात। येरो काही काम छे। आणि झक मारे बोलायची पण तू। ई मारो जीव लेना। अरे मन आग मार, भुकी ते मार, रेप। मग तू ई मर जाव तो मार लागलो बाप चल जाव। येने का कोणी खास? चाकू मागो ढोसून मार, पण मार। करण सेवा भाई केरो छु, अरे जेर आयुष्य लांबो जो रे दरे भडा। करण भजन कचा, याडी दोन जागे बधाईचा, दोन दावडे झेंडी मराईचा। हे प्रेमेरो बाप भराई रे, याडी दोन नानक्याती मोठो भराईचा। आहा, हे चालू विषय पर। हमारो रामोजी महाराज। हा। ते महाराजे सामू ते 51 रुपया देणगी यायच। वा, वा। बरोबर, धन्यवाद। हो भिया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए। 9 महिना याडी रे बेटा। तोला पेटे मा वागाई। नाडी नाडी रो बेटा। तोला दूधा पाराई। आजी दावडे रे झेंडी मराईचा रे। याडी दोन जागे। हा, हा। बोल भाई प्रेमेरो बाणा भराई रे, याडी दोन नानक्याती मोठो। आहा। वो याडीरो उपकार कना फेडा रे, कना फेडा। जे याडी आज चलेगी, चलेगी। चार बेटी छ रे। हाव रे। याडी चली घर ठालो छ। काय करत? छोरी ढावलेर माई कछ। काय कछ? गिदेर माई कछ। कछ। हाव। वा, वा। हॅलो। करण संत के। काय? डुंगर बळ छेन दुनिया देखाचा। हमार छोरी 4 करोड कताई रोरी जा 14 दन वेगे। वेगे, वेगे, वेगे। चारी भेना रोरी। हे मारो मन बळा गुणा देखा रे राम। हे मारो मन बळा गुणा देखा रे राम। याडी चलेगी मारो घर वेगो ठालो। हे वनवासी जीवना बाप छाए गेलो। मन याडी रो प्रेम गुणा दिया रे राम। अब याडी रो प्रेम गुणा दिया रे राम। छोरी ढावलेर माई क्रोध करण कछ। ए चालू विषय पर मंदाबाई चव्हाण, राहणार टेमणी। ये हमार बाई समदे समद 21 रुपया देणगी, धन्यवाद। तुळसाबाई तुरडे, राहणार सालोरा। ये हमारे सुमित्राबाई समदे समद सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। डेकोरेशन मंडप। ये हमारा डेकोरेशन मंडप वाळे समद सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद सर। शंकर। हा? शंकर भाऊ राठोड। शंकर भाऊ राठोड। हा। ये राठोड साहेब समद सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। वा। आणि चालू विषय सुरुवात छ। छोरी क्रोध करन रो छ। याडी चलेगी, मार घर वेगो ठालो। ठालो। वनवासी जीवडा, रेगो बाप एकलो। याडीरो प्रेम कुण? कुण दिये रे राम? कुण दिये? अब कुण देवा? कुण दिये? कुण? करन छोरी पुन्हा कच। याडी रे दी तो मन दवाळी बला दी। एक पडा दरा दी मन बंगडी पेरा दी। अब दवाळी बयाडी कुण लाया ए राम? ये दवाळी प छोरी कुण लाया रे राम? हे माई भोजाई वडते पगेरू। हे माई भोजाई वडते पगेरू। बोला, बोला, बोला। ये छोरी मारी मने माई जुड़ा रे राम। ये छोरी मारी मने माई जुड़ा रे राम। बोल, बोल। कारण छोरी मनेर माई क्रोध करन कच। कच। आज दवाळी तेवारे भाई मारी याडी रेती ती। आठवणेती पाडवा परमाण लेन वेलती। छोरी क्रोध करन कच। कारण याडीर माया मळेनी, वर नाम याडी कच। वर नाम वर नाम याडी। याडी कच। कारण भजन कच। याडी दोन जागे बताईचा। दोन धावडे रे भेडी मलाई। चालू विषय मुक्तन पवार, राहणार डोंगरगाव, शाबास। बैतूल जिल्हा। हा। ये बापू समोर 51 रुपया देणगी, धन्यवाद छ। आणि चालू विषय सुरुवात छ। साऊंड सर्व्हिस वाळो। योगीराज, साऊंड सर्व्हिस वाळो। योगीराज भाऊ राहू साऊंड सर्व्हिस वाळ। ये भाऊ समोर सुद्धा चालेल हिशोब 101 रुपया देणगी, धन्यवाद। ये हमारो पंकज भाऊ। पंकज भाऊ राठोड। चव्हाण। चव्हाण, ये हमारो महाराज। हाव, नवीन पिढी छ। हाव। आणि नवीन पिढीर महाराजेन यश देजा सेवा भायान म प्रार्थना करू छु। हाव, हाव, हमार साल भरागी रे, ठाकल रे गीज। बस। आज हमेन हमारी नवीन पिढी गरज, हमार समाजेन जगाय सारू। करतानी एन ऊपर 51 रुपया देणगी, धन्यवाद छ। वा, वा। आणि चालू विषय सुरुवात छ। देवीदास भाऊ, छोरा जन्मेन आवगो, छोरी जन्मेन आवगी। याडीन काई तकलीफ हुई जेन मालम छ। बापेन काई तकलीफ हुई? भयानक तकलीफ। करण भजन कच, आवगी जवानी रे बेटा। 52 की 52। विषयेर चढो रंग। नारी म वेगे गुंग, याडी बापेन किदे तंग। बेटा ये मदार काई भलाई रे, याडी दोना जागे। हा, हा। बोल भाई रे मेरो बाळा भलाई रे, याडी दोना। हा। छोरा 20-21 वर्षेर वेगो, याडी बापेन फकर पड। पड जावच, मार छोरा मोट्यार वेगो, वाया करणो लागच। नक्कीच करे। आवगी जवानी विषेर चढो रंग, हा, वा। छोरा नारी वेगो गुंग, वा। आणि याडी बापेनी किदो तंग। हा। बेटा येम तार काई भलाई छ रे। अरे साधू संत के, याडी बापेर चारी पग धोलो आणि ओरमाई देव बोलो। बोलो। जेन याडी कळगी, जेन बाप कळगो, चारी धाम खडगे। पण हम काई कररे छा? काई कररे? नेमको ईच कळरो कोनी। हम देव देखेन फररे छा। हा। तुकाराम महाराज को, देव पाहासी गेलो। माझा मीच देव। आणि करण भजन कच? करण भजन? कच? 3.5 हातेरी बाणी रे तारी लोवडी, लोवडी भारी बोले रे। ए 3.5 हातेरी बाणी रे तारी लोवडी, लोवडी भारी बोले रे। ए 3.5 हातेरी बाणी रे तारी लोवडी, लोवडी भारी बोले रे। हा, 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 3.5 हातेरी बाणी रे तारी लोवडी। वाह। आहा। येर किंमत करच। ये लोवडी। ये बेटे देखो। किंमत वच काय येरी? येनूर किंमत वच काय? 1 लाखेम हात देनी, 2 लाखेम डोळा देनी, 3 लाखेम पग देनी, 4 लाखेम किडनी देनी, लाखो रुपया किंमतेर देच। ई लोवडी। पण येर किंमत कत छ? वेळीच कोनी। येर किंमत कत हमार कन छ? हा, छे। किंमत छेनी। करण संत के, देव कत छ? हा। निराकारी जीवदान आखाडे मलायो। ए पाच तत्व तीन गुणेरो बंगला बनायो। ए काळा धारी ठाली बाली मारा रे जाबू बडी लोवडी तारी बोले रे। 3.5 हातेरी बाणी रे तारी लोवडी, लोवडी भारी बोले रे। हा। वा। संत के, म कोनी केरो। हा, हा। निराकारी वस्तू कैसी आकारा आली, वा, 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 वा। सर्व घटी व्यापिक माझी सद्गुरु माऊली। जते ताणी श्वास छ। ओतच लगे किंमत। जरा कोईतरी महाराज श्वासे पर भजन बोलो, हमारे पुंडलिक महाराज। हा, बोलो, बोलो। देवीदास भाऊ, हो। उछे वाळेर दोरी तुटी, तुटी। श्वास रूपी पुंजी खुटी, तुटी। चार दनेरी हाट मुठी, तुटी। जगेम कोई छेनी केरी बेटान बेटी। छेनी। आपणो घर आखरीरो बस। मसाण खुटी। उच्च खुटी। बस। चाल, आपण मरजावा, चाल, चाल, मालिक जगळेम जान मरजावा, वो तो सुधावा। मर के काय दूर दूर की। हा, एक जामे का? हा, हो। महाराज घर के येर किंमत छेनी। हमार होळीर माई तीज बोले, तीजेर माई गीत बोलच हमार याडी हूँ ना। गीत बोलतो, मन कब हा मन मालूम छे। गोरी तारे नाके माई भुरी आंख लाजा, गोरी तारे नाके माई भुरी आंख लाजा, गोरी तारे नाके माई भुरी आंख लाजा। काई भुरी आंख लाए जोरादा, नाक तारो तळका पाड, काई नाक तळका पाड जायदा। हो, हो, हो। गोरी तार नाके माई भुरिया खलच। खलच। काई नाक चळका पाडता आणि नाचणो लाग मजेदार। माटी भुरिया कडान लादीनो बाईन, बाईन भुरियान सेरायन लगी आणि भुरिया घडायवाळेन सेरायन लगी। हा। पण नाक घडायवाळेन कोनी सेराई? नाक न रेवाळ त काई भुरिया होटेम लटकायवाळ रक। गाडी गाडी लटकाय। करतानी किंमत ओर करेर छ।